आम बाड़ी रे घंटी मंदार तमे देखा भारी सुंदर पानी रे खेलुची कौ हाँ पानी रे खेलुची कौ जेते तू सुंदरी होउची होता हबु मो छुआर बौ मेन कथा मेन कथा आ कौन रे ए मा ए डहरा जा तते कौन कहउछन की ए तू एटा कौन आ कहउथुल बा आ माने आनंदपुर ई माने इच्छापुर सी माने सालेपुर फेरी वाला नहीं गला गोछाए बाल गोछाई वाला ऐसे गोछाई वाला हो कि जाऊ तमरो कौन अछि हां से तो गोला फुल दउची से को तो बाल दउची